तो जी ढोणी तो आई है ने, भैं बाधी है ने, भैं रो व्यापारी आई है। हाँ, आपां रे धीणा वाली भैं हकरी सही है हो। यूं हकरी भैं लेणी? हाँ, आज की करे हादी है धावल से। वा, पहला वणन परो पूछो। हाँ, भाव तोल करो परा। हाँ, राम राम सा। राम राम सा। कीकर आवणो वियो सा? मोरे सा एक बढ़िया भैंस सही थी। भैंयो घणी है सा, हात आठ भैंयो तो एटे बाधुड़ी है, 10-15 भैंयो गियोड़ी अपर खेतर में सरा ने। आपरे केड़ी भैंस सही है सा? बढ़िया एक धीणा वाली भैंस सही थी हो। वा देखो, एक बाधुड़ी भैंस जको 8 किला दूध वे, ने हावळ ध्यान राखजो, नी ठोकेला लातो। लातो वाली नी सहीजे, मोरे हेणी भैंस सहीजे। तो एक आ भैंस अटे बाधुड़ी है, जको 5 किला दूध वे, ने 8 महीना वियोड़ी है। आ तो बूढ़ी भैंस है हो। तो एक अपर वाड़ा में बाधुड़ी है, वणो 15 किला दूध वे है। अरे मामा, वा तो पाडो है वो तो। ओए, पाडो है? हाँ। तो उन्हों पर थे कोनी भैं है? अरे उबा रो, उबा रो, थोने हावळ कोई के नी, भैं देने मेलू हो, घर हिसाब रू आवो थे, उबा रो। सही ठाक नी हो। अरे थे उबा रो, अरे थे उबा रो। अरे बीजो थे तो पाडा बताओ।